हाँ, पंजी। हवे। कोई पहला रे समय में एक सिलार जी महाराज महात्मा। हवे। तो महात्मा फिरता फिरता गया। फिरता फिरता महात्मा गया धारा नगरी। अरे। धारा नगरी गया जणो धारा नगरी महात्मा सोमासो करियो। हाँ भाई। सोमासो करियो जणो नदी रे कोठे सोमासो करियो। हाँ। तो सोमासो करियो, अठीने भादरो महीनो आयो है। हवे। है, घणी हुई बरसात। हवे। आगे बरसात घणी हुई जण टेम रे मां लारों पाणी रो सड़ाव हो गयो। पाणी रो सड़ाव होयो तो पाणी आवे। हवे। वो लाखू सेठ हो। अरे। लाखू सेठ लखपति हो। हवे। बण विचार कीनो। हाँ। ओहो हो, एड़ो पाणी आवे। हवे। गुरु महाराज रो धूणो जातो रही पाणी रे हाथे। हवे। लाखू सेठ कहूँ कीनो। लाखू सेठ बोटो हीरा पन्ना री बोरी और कट्टा भर परा। हवे। एन गुरु महाराज रे पाणी रे आडा, धूणे रे आडा दे दिया। हाँ। धूणे रे आडा दे दिया अन गुरु महाराज विचार आयो कि वो लाखू सेठ माया में फसोड़ो है। हवे। ओ सेठ नो जीव गुरुमुखी। अरे। अने कितनी दया आई है। हवे। आपणे कितरो अने आपणो इल्जाम कियो है। हाँ। कितो अने आप मेहनत करी है। हवे। तो गुरु महाराज सिलार जी ने बोने दया आई जणो अण लाखू ने वो पाणी बीजो उतरियो है। हवे। एन लाखू ने सेलो बणा दी। हाँ, हाँ। और सेठ ने लाखू ने सेलो बणायो है। हवे। एन सेलो बणा लाखू ने उपदेश दे दिए। ओहो। सोमासो पूरो होयो। हवे। एन आप सोमासो पूरा होयो तो आप तो सेलार जी महाराज तो आप रे हालता रिया। हवे। रवाना हो गया सोमासो पूरो कर। ओहो। तो गुरु महाराज तो धारा नगरी छोड़ ना आप रे धके गया परा कोई पहाड़ों में। हवे। लाखू गुरु महाराज रे गुरुमुखी हो, गुरु महाराज शब्द दियो। हाँ। तो रटनो हरू कीनो, रटतो, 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 तो इयो करतो, करतो गुरु महाराज रे तो भगवान रो नाम लेणो जको तो आप ले लरा छोड़ दियो। हवे। एन साबरी मंत्र हरू कर दिया। हवे। साबरी मंत्र हरू करे, साबरी मंत्रों में ताकत वे। हाँ। जो शरीर आपणो है जको मिटा दे। हवे। बीजी जगह प्रकट हो जावे। ओहो। मोटो बध जावे। हवे। पाणी में बळ जावे। हाँ। अग्नि में बळ जावे। एन अपन बळतो दिए, पण बळे नी। हाँ। एड़ो ने साबरी मंत्र में जोर वे। हवे। तो साबरी मंत्र हरू कीना, आप प्रयास करने वास्ते मोटा मोटा धूणा। हवे। तो मोटा मोटे धूणों रा माथे जा जान कई बाबों रा झोला झंडा हेठा मेला दिया। हवे। इयो करतो करतो लाखू अड़ने 50 कोस धारा नगर अड़ने, हवे। 50 कोस अठीने कोई साधु धारा नगरी में पग नहीं दे। हाँ। तो महात्मा कोई साधु फिरता, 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 फिरता सिलार जी महाराज कने पूगा। हाँ भाई। जान महाराज ने कह्यो, हाँ। ए गुरुदेव, हाँ भाई। ओ महाराज, आप तो सेला तो मुंडे, एड़ो केड़ो सेलो मुंड्यो? हाँ। केड़ो? 50-50 कोस री बोर मो धारा नगरी रे मो मने पग नी देवण दे। हाँ भाई। जावो कटे जावो, कोई भंगवो देखे, हाँ। ओटे जान प्रगट हो जावे। हाँ भाई। प्रगट हो जान त्यार के बुलाओ भाई, मां ऊपर कोई है। हाँ भाई। इतो केन मिट जावे, आकाश में जातो रे, हाँ भाई। धरती माथे आवे रो, आगे दी जावे, लारे आवे रो। एड़ो आपरो सेलो थे केड़ो मुंडियो है? हाँ भाई। भगवान सेलार जी महाराज वो आपरी उण सेले री एड़ी गुणगंधा हुणी। हवे। एन सेलार जी विचार कीनो भाई, ओ बोने 7, 8, 10 साल हो गया है। हवे। पाछा गुरु महाराज आप है जको धारा नगरी पहुंचे। हाँ भाई। धारा नगरी पहुंचा तो वही धारा नगरी रे बाहर लपा धर्मशाला ही। अरे। उण धर्मशाला में रुकिया। हाँ। अन हवार रो गुरु महाराज आयो कणी हुणियो के भाई गुरु महाराज सेलार जी आया है। हाँ भाई। सेलार जी रो हुणियो जण टेम रे मो अठी अठी मनख जावणा हरू होया। हाँ भाई। गुरु महाराज रे पगे लागे, हाँ। प्रणाम करे, हाँ भाई। दंडोत करे। हाँ भाई। अठीने गुरु महाराज रो हुणियो ज्यों तो बुण लाखू ही विचार कियो, इतरी भीड़ कोरी लागी अठे। होवे भाई, वो लाखू है जो भीड़ धके आगे भीड़ लागोड़ी लार पाए ऊभो हैंग मनकों ने पूछे। हाँ भाई। अरे भाई अठे कहूँ है? हाँ। इतरी भीड़ क्यों लागी अठे? अन बाबे का तो कहूँ सीज है के? हाँ भाई। मनकों कह्यो रे भाई, ए बापजी सेलार जी है। हाँ भाई। आप रे गुरु है। हाँ। एड़ा तो जोगी घणा ही फरे। हाँ भाई। ए म्हारे गुरु कठों होया के? अरे। हूँ अने जोणूं ही कोनी। हाँ। गुरु महाराज दृष्टि लगाई, हो भाई, वो तो अने तो घमंड आयो रो। अण में घमंड आयो रो, अन सेलो तो आवे ही कोनी। आवे। जणो सेलार जी महाराज लाखू ने कह्यो, ए लाखू, हाँ, हाँ। जो थारे कोई बड़े कमी पेशी वे, आवे। तो म्हारे कने भंडार भरोड़ा है, हाँ, हाँ। अन विद्या भले घणी दूं के। आवे। अणु थोड़ी कम रही वे तो भले घणी दूं। हाँ। लाखू बोल्यो, ए महाराज, थारे कने कहूँ सीज है? अरे। कहूँ थे मने दो। हाँ भाई। म्हारे कने तो आगे ही घणी पड़ी है। हाँ। गुरु महाराज देख्यो रे सेले तो घमंड घणो आयो रो। हाँ भाई। जणो गुरु महाराज सेलार जी के, अरे। ए सेला, थारो थू शब्द काढ़े, हाँ। अण शब्द हूँ थारो दन पलट गयो। नवे। लाखू, थारो शब्द निकलियो, थारो दन फर गयो। थारे हूँ कहला के ऊपर ऊपर ऊभा है। नवे। आ नहीं है भाई, सुणण में एक ही हो। हाँ भाई। थारे ऊपर घणा है। हाँ। थारे तो थारी गुरु बहन है। हाँ भाई। धर्मो नाम ओढ़नी थने बाई, बाई घणी होई के। अन बण लाखू कह्यो रे गुरु महाराज। हाँ भाई। अण धारा नगर हूँ 50-50 किलोमीटर री बां में मैं हेंगो नी साधु ने जास लिया। हाँ भाई। आ धर्मो नाम थे आज मने हुणायो है। हाँ भाई। आ कटे रे है। अन किए बाग री आ मूली है, किए बाग री छिड़कली है आ। हाँ भाई। तो धर्मो नी मिलने जावणो मारे के। गुरु महाराज जी मने बताओ रे कटे। हाँ भाई। जणो के उजनी में रे। अरे। सपरा नदी रे कोंटे उन झूंपड़ी घर है। अबे। अन धर्मो ओढ़नी उठे रे। हाँ। वाह भाई, गुरु महाराज तो इतरो केवण शब्द। हाँ भाई। अन पासा जो तो जोगी हालता और पाणी हालतो अड़े ठहरे। हाँ, हाँ। एक रात ठहरिया, बीजोड़े दिन तो सेलार जी महाराज तो रवाना हो गया। हाँ भाई। अन उठों वो लाखू, उठों लाखू है जो शरीर मिटा, हाँ भाई। सीध उजरणी जान प्रगट हो गयो। हवे। उजरणी सपरा नदी रे तीर माथे जान आ प्रगट हुयो है। हाँ। अन उठ जान पूछ्यो भाई के नहीं, के भाई ओ कियो शहर है? हाँ भाई। जणो कोई मिलियो कोनी। जड़े बा धर्मो ओढ़नी बा आपरे दोपहर री टेम में 12 बजोड़ी है। हाँ भाई। ओ जेठ रो महीनो। हाँ, हाँ। पगे अड़बोणी। हाँ भाई। अन आपरा मटकी बेड़ा ले। हाँ, हाँ। अन तलाव री तीर रे माथे आन पाणी भरने वास्ते आई। हाँ। तो भाई उण लाखू पूछ्यो। हाँ। लाखू पूछ्यो रे भाई, ओ बाया, अठे के धर्मो ओढ़नी रे। हाँ भाई। जणा उण धर्मो आप ही। हाँ, हाँ। एन धर्मो कयो रे भाई, के है अठे धके के झूंपी में रे के धर्मो ओढ़णी के। हाँ भाई। बाया तो पाणी लेवण ने थूं आई इतरी मोड़ी। हाँ। ओ माथे उनाळे रो जेठ रो महीनो। हाँ भाई। पगे अळवाणी। हाँ, हाँ। हाँ, के तो पाणी सुबह हवारा बेगो ले जाओ। हाँ भाई। के शाम री टेम ठाडी वेळा ले जाओ। हाँ, हाँ। तो महाराज, म्हारे तो कोई घरे कोम हो, कोम काज हूँ मैं तो मोड़ो हो गयो। एन हमें मने वेळा आई घरे कोम हूँ। हाँ भाई। अन पाणी घरे हो कोनी जणो लेवण ने आई। आई। तो भाई मने उणो घर बता दे। हाँ भाई। क्यों बापजी घर बता देऊँ के। हूँ अठे म्हारा बेड़ा मोजूँ हूँ। हाँ भाई। एन पसे म्हारे भेळा भेळा आज तो घर बता दे। वे भाई धर्मो आपरे बेड़े रे मो पाणी घात आपरे मौज मौजा अठीने बेड़ो आपरे मौजा मौजो कर बेड़ सोण पाणी भरियो है। हवे। अठीने लाखू बण आप तळाव रे माथे आपरे पाणी माथे ले जा। हाँ। ने हनोन बीजो कियो। हनोन बीजो कर ने आपरो धोतियो निसोड़ या रवाने। हाँ। तो धर्मो आगे आगे रवाने हुई है। हाँ। धर्मो आगे रवाने हुई है, ओ लाखू लारे रवाने हुयो। हाँ। जठे तक लाखू ने ध्यान नहीं हो कि भाई आ धर्मो आई छे। हाँ भाई। तो धर्मो रो पूछ्यो, धर्मो ने यो ठा पड़्यो भाई ओ कोई भगत है। हाँ भाई। एन म्हारो पूछण आवे तो ओ भी जाओ घर लार लार आई रखे, उठ जान कह दे घर म्हारो ओई छे। हाँ। अठीने महाराज होना हाथ में वो धोतियो। हाँ भाई। अठीने बाद धर्मो माथे बेड़ो ऊंचा रवाने हुई। हाँ भाई। अण दोण मंत्र हूँ धोतियो ऊंसो हुका दियो। हवे। हमें धर्मो रे माथे सिया कर दी। हाँ। धोतियो सादर हो। हाँ। उण सादर री माथे सिया कर दी। जो धर्मो वेवे, जो ही बा सिया धोतियो भेळो भेळो वे। हवे। धर्मो रे माथे सिया। हवे। धर्मो रे माथे बेड़ो ऊंसावड़ो, धर्मो विचार कीनो रे माथे कोई बादली आई री को, धर्मो विचार कीनो, बेड़ो माथे ऊंसावड़ो, बादळ बीजो पहाड़े आड़े दिए को म्हारे माथे माथे की कर दिए। हवे। धर्मो ऊभी रे नी लारे पासल फोरी है। हाँ भाई। एन देख्यो, महाराज री सादर धोतियो है। हाँ भाई। धर्मो लारे पासल फोरतो बेळा वेन वो धोतियो धड़ाक पड़ गयो जमी माथे हेठो। ओहो। सादर हेठी पड़ी एन बण उण विचार कीनो सा भाई लाखू जी। हाँ। लाखू विचार कीनो रे के आ सादर हेठी कीकर पड़ी। हाँ भाई। एन अण विचार कियो धर्मो। हाँ। के ए तो भाई, मैं देख्यो भी धर्मो रो पूछे, ए तो कोई आद महात्मा आप भी जाइए। हाँ भाई। धर्मो रो कोई थाग लेवण वास्ते आयोड़ा है। हाँ। जण टेम रे में धर्मो पासो कयो कहीं नी। हाँ भाई। एन रवाने हुई जण टेम रे माथों बेड़ा ऊंचा सड़ना हरू हुया। हाँ। बेड़ा सड़ना हरू हुया, जको बेड़ो हालतो हालतो थेट हुरज रे कने गयो। हवे। बेड़ो हुरज रे कने गयो, उनके पूरी नगरी माथे सिया होगी। हाँ भाई। एन उण लाखू देख्यो जो लाखू रे माथे सिया। हाँ भाई। लाखू देख्यो रे, बेड़े हूँ बेड़ो लाग्यो न थेट हुरज उदा पहुंच गया। हाँ। धर्मो आ होणी सही जी। हाँ भाई। ओ वाह भाई, लाखू पूछ्यो है। हाँ, हाँ। अरे भाई, धर्मो थूं है? के बापजी, धर्मो तो मूं ही हूँ। जणो ही म्हारी सादर हेठी पड़ी भाई। वाह भाई। अन थारो बेड़ा थेट हुरज री छोटी पहुंच्या है। ओहो। के महाराज, म्हारे एकले री माथे थे सिया कीधी है। हाँ। एन दुनिया हैंग माथे तावड़ो रे, जणो कहूँ काम आवे, म्हारे एकली री सहायता कीवड़ी। पछे मैं विचार कीनो भाई, नगरी पूरी माथे सिया वे, हाँ। तो असो लागे। हाँ। ओ वाह भाई। हाँ भाई। अठीने धर्मो आपरे घरे गया है। हाँ भाई। बेड़ा उतार न आपरे घरे गया, जद बेड़ा उतार न ठाए मिल आए। हाँ भाई। एन महात्मा ने कहो के भाई गुरुदेव, हाँ। आप म्हारे घरे पधारो, एन आसण लगाऊं, हाँ। एन आपरे वास्ते भोजन बणाऊं। हाँ। अण कह्यो, देख बाई धर्मा, म्हे घरे कने साधु हालां कोनी। हाँ। म्हे तो बारे बेवां। हाँ। तो धर्मो रे फळे रे आगे एक 2.25 मण रो वेड़ो भाटो मोटो पड़्यो। हाँ। उण भाटे रे माथे जान गुरु महाराज बैठ गया, बैठ गया लाखो जी। ओहो। लाखो जी उठे बैठ गया। हाँ। बारे बैठा है, धर्मो ने कह्यो, धर्मो कह्यो, थारे वे, हूँ तो घरे ऊंतवाल में पहुंच गयो, म्हारे माळा मंत्र री चीजों। हाँ। ए माळा मंत्र वाळो थारो खटकड़ो थैली बीजी मने दे री। हाँ। वाह भाई धर्मो देख्यो भाई महाराज माळा फेरे है। हाँ भाई। एन आपी रोटी बाटी करो महाराज री। वाह भाई, बने वा थैली धूप री जो है जो उणे जो लाखो जी ने पकड़ा दी। हाँ भाई। ओ वा धर्मो आपरे घरे आपरे बने पकड़ा, धर्मो ओढ़णी कम कीनो आपरे गुरु महाराज रे भोजन बणावे। गुरु महाराज कहूँ कीनो लाखो जी बारे बैठा पत्थर रे माथे। हाँ भाई। एन बाई रे वो कने सामग्री ही धूप वाली, माळा, मंत्र, बीजा, हैंग सी समोनो कने। हाँ भाई। तो एक बीणो मंगायो बाई धर्मो, बीणो दे और म्हारे चार भजन करणा है। अवे। तो धर्मो ओढ़णी रे घरे बीणो पड़्यो, बीणो धर्मो ओढ़णी पकड़ा दियो लाखो जी ने। हाँ। हमें लाखू कहूँ कीनो बैठे बैठे वा माळा मंत्र करन उण सिला रे माथे बैठा। हाँ भाई। अन धर्मो, हमें वो लाखो जी है जको, हमें बा भजन करणा हरू कीना। हाँ भाई। तो एड़ी मोहणी राग काढ़ी। हाँ भाई।